कस रे रेमटी डौकी, साले नहीं तोन, हैं? वो टूरा कहाँ गे हवय? एको कनी खोज खबर ला रखथच? खवैया सगा अच रे तैं हा, खाए बस ला जान, मुसुर मुसुर। एला खाहूँ, दोला खाहूँ, वइसे कहिके। तैं निपोर झन तनिया मोला, हाँ, नहीं तो छोड़ छाड़ के मइके रेंग दूहूँ। एक तो टूरा के दुख, ऊपर ले तोर दुख। 2 महीना हो गे तो टूरा सुघर खावय पिए नहीं, बिहाव कर, बिहाव कर, अइसे कहिके। अउ तोर जांगर ह तो किरा गे हवय, बहू लेके खोजे ल जाए नहीं सकत हच, हैं? जा ओकर बर बिहाव कर दे। त रात दिन तमाशा नहीं होही घर म, जा खोजबे ओकर बर एको ठन सुघर सही लइका, शादी करबो। वाह रे रेमटी डौकी, मैं मरंव ओ टूरा के बिहाव करके, अपन जांगर ला तो चलाए नहीं सकत हे साले हा, डौकी ल काय चलाही रे? अरे हमर टूरा ह डौकी चलाए नहीं सकय, ओला तो महूँ जानत हंव, लेकिन ओकर डौकी ह हमर टूरा ल चलाही। हाँ? ए सब बात तो ठीक हे वो, फेर कइसे करबो? टूरा ह तो एको पैसा कमावय नहीं, अपन पैर म खड़ा हो जतिस थोर बहुत, तब तो ओकर बर बिहाव ला करतेन रे भाई। कइसे तैं हलकरहा गोठियाथस गा, नानचक ले कुछु काम बूता करवाए नहीं हन, तो काय काम ला करे सकही? ओकर बर कुछु धंधा पानी खोल दे, तो उही म कमाही धमाही बिचारा हा। अरे खोले बर खोल दूहूँ, पैसा कौड़ी कमी नहीं हे हमन जगह भगवान के दया से, फेर ए टूरा ह काय बूता ल करे सकही रे भाई, पढ़े लिखे साला अंगूठा छाप ह। तैं बाप होके असने कहिबे, त कहाँ ले लोग लइका मन आगे बढ़ही, तरक्की करही, हैं? तैं ओकर मनोबल ला तोड़ देबे त। ले रे रेमटी डौकी, तैं हतेक जिदियात हस त ओकर बर ना, ए गर्मी के सीजन म मस्त गन्ना वाला दुकान खोल देथंव। गन्ना ला पेर पेर के ना, सब्बो गांव के आदमी मन ला मस्त जूस पियाही अउ दबा के पैसा कमाही, अइसे भी 20 रुपया गिलास हो गे हवय। हाँ, ए भाई ठीक कहेस गा। ले जा, खोल दे ओकर बर गन्ना उन्ना के दुकान, पेर पुरई के जूस पियात रही बिचारा हा, अउ अपन पैर म खड़ा होही। ले त ठीक हवय वो, मैं ओकर बर गन्ना पेरे के मशीन लेहे जात हवं, है ना? काल बिहनहा जुआर ले ओहा मस्त अपन दुकान ला लगाही अउ दू चार पैसा कमाही, अउ अपन पैर म खड़ा होही, तहाँ फेर ओकर बिहाव करबो। हाँ जी हाँ, ले जा, जा, जा। चल रे दादा, अपन टूरा बर गन्ना पेरे के मशीन ले देथंव, दू चार पैसा कमाही अउ पैर म खड़ा होही। ये दे, डोकरा ह तो मशीन लेहे ल चल दिस, अबे गड़ौना टूरा ह अभी ले सुत के नहीं उठे, जात हंव लतियाहंव एला। ये बेटा मैलू, मैलू, अरे उठ ना रे। कइसे चिटपुट नइ करत हे दई टूरा ह। ये बेटा मैलू, अरे उठ ना रे, ठाढ़े मंझनिया हो गे हवय, तैं अभी ले सुते हस रे बाबू, उठ उठ। तैं उठबे के नहीं रे गड़ौना, के एको बाल्टी पानी ला ला के उलदंव तोर ऊपर म। काय हो गे वो, दिन भर कलल कलल करत रथस, सुते घला नइ दस सुघर। ले बता, काय हो गे तेन ला? अरे गड़ौना, अइसनेच रात दिन अपन दाई ददा के कमाई म पलत रबे, कि अपन गोड़ हाथ म खड़ो होबे रे, हैं? हमन तोला कतेक दिन ले कमा कमा खवात रबो, हैं? तैं कइसे अलकरहा गोठियाथस दाई? मैं अंगूठा छाप आदमी, पढ़े लिखे मोला कोन काम बूता दिही वो? कहूँ कती नौकरी चौकरी बर जाथंव, त पढ़े लिखे हस बाबू अइसे कहिथे, त नहीं अंगूठा छाप हंव कथंव, त मोला कोई काम बूता नइ देवय, त मैं काईच ल कर डरिहंव, बता ना। करबे ना रे बेटा, त बहुत काम हे दुनिया म, है ना? नाटक झन कर तैं हा चोचला, करनेच नइ चाहस, 12 बजत ले सुते रबे त कोने तोला काम दिही? देख दाई, मैं तोला साफ साफ बतावत हंव, मैं हा खंती कुदारी वाला मेहनत वाला काम सकंव नहीं, है ना? अउ अंगूठा छाप हंव त कुछु कागजी कार्यवाही वाला, मतलब ऑफिस उफिस वाला काम मिलय नहीं, नौकरी चौकरी। त तुमन कुछ अइसे काम बतावा जेला मैं कर सकंव, जेमा मेहनत जादा मत लगय। पढ़े के दिन म कहेंव, जा बेटा पढ़ ले रे दू चार अक्षर अइसे कहिके, त बड़ा भाग भाग के स्कूल ले आवस, मैं लमरा लमरा के थक जांव तोला, है ना? अब ले अब भोग, तैं नइ भोगबे त कोन भोगही रे? ओ सब ह ठीक बात हे दाई, मोर गलती हे, मैं स्कूल ले भाग भाग के नइ पढ़ेंव वो, लेकिन अब कुछ अइसे करा कि तुंहर लइका के जिंदगी बन जाय, कुछ अइसे काम धंधा खोल मोर बर, है ना, कि मैं ओला कर डरंव, जादा मेहनत मत लगय। ये मोर राजा बेटा, तैं ह मान गेस रे, काम बूता करबे। ठीक ठीक बेटा, मैं तोर बर एक ठन अइसन काम देखे हंव, जेला तैं करी डरबे। एको कन मेहनत नइ लगय तोला। हव दाई, करहूँ, करहूँ, बिना मेहनत के काम ला तो मैं करी डरहूँ, काय काम हे बता तो। गर्मी के दिन हे बेटा, है ना, त गन्ना रस सब पीथे भकाभक, भकाभक, पूरा दुनिया के जनता मन गर्मी के मारे परेशान होके, त बस ओही काम हे। मतलब दाई, का कहना चाहत हस तैं ह? मोर कहे के ए मतलब हे बेटा, तोर बाबू ह ना गन्ना पेरे के मशीन लागे हे, अउ तोला गन्ना पेर के ना जूस पिया के काम करना हेवय, है ना? ओही ह सबसे आसान काम हे तोर बर, अउ बढ़िया चलबो करही गा, आसपास में गन्ना के दुकाने नइ हे। मैं, मैलू, सरपंच के टूरा होके मैं गन्ना रस के ठेला लगाहूँ? हट, नइ लगांव मैं ह। अरे बेटा मैलू, मोर बात ला थोकन सुन तो ले रे बेटा। काय हो गे वो? काय बात ला नइ सुनत हे टूरा ह तोर? मोर मरना हो गे जी, ए टूरा ह गन्ना रस पेर पेर के सब ला पियाही, अइसे कहिके मैं ह तोला गन्ना पेरे के मशीन लाय बर भेज देंव। अब ए टूरा ह नइ करंव कहत हेवय। का कहे हो? ए टूरा गन्ना रस नइ बेचंव कहत हवय? साले ला मैं ह तो मशीन बिसा डारेंव वो 20-20 हजार रुपया खर्चा करके। ले ना त गा, तैं ह खेत अउ पूछ के देख ले टूरा ला, मान जाही त ठीक हे, नहीं त गन्ना पेरे के मशीन ला रे भाई कइसे करबे? घाटा परही त परही, वापस करके फेर आ जाबे। साला तुमन माँ बेटा ना मोर दिमाग के दही कर दे यार, अब का बताओं मैं ह, कछु कहत नहीं बनत हे साले ला, कहत हँव त गड़बड़, नहीं कहत हँव त गड़बड़। अब बाढ़े बेटा ला मैं ह का कहिहँव रे भाई, अब का करे ला मोला, जात हँव मैं मशीन ला वापस करके आहूँ, 2-4 हजार घाटा परही त सहिहूँ रे भाई। मोला का करे ला, हैं? अपन पारी आही त कमाबे करही कुछु काही। अपन जियत ले चटपटावत हन गा, के टूरा कुछु काम धंधा कर डरे रे, हैं? बाद में तकलीफ मत पावय कहिके। अउ नइच करही त मोर का जाही निपोर, अपन समय आही त करबे करही कुछु काही। हमर घर के लइका मन त अइसनेच करथे संगवारी हो, काम बुता जोंगबे न त करबे नइ करय, बइठे बइठे खाही अइसे कहिथे। तुंहरो घर के मन करथे का कोनो अइसने जांगर चोट्टा वाला काम, त बताहव कमेंट म।